ஸ்ரீ குருபியோ நக அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று செவ்வாய்க்கிழமை துர்கா தேவியின் சக்தி வாய்ந்த ஸ்ரீ துர்கா பார்க்கலாம் இந்த துர்கா ஸ்தோத்திரம் நம்மை பெரிய ஆபத்துகளிலிருந்து காக்கும் ஒரு அதி அற்புதமான ஸ்தோத்திரம் இது சித்தேஸ்வர தந்திரத்துல சிவன் பார்வதிக்கு இடையில் நடந்த ஒரு உரையாடல் சம்வாதம் எங்கெல்லாம் தீமை இருக்கிறதோ அதை அழிக்க வந்தவள் துர்கை பார்வதி தேவியின் பயங்கரமான அம்சம் துர்கா என்பதற்கு துன்பங்களை நீக்குபவள் என்பதே பொருள் வாழ்க்கையில் பல சிரமங்களை கடந்து போக துர்கையை வேண்டி இந்த ஸ்தோத்திரத்தை சொல்ல அன்னை நமக்கு துன்பங்களை கடக்கும் சக்தியை அளிக்கிறாள் சோதனைகளையும் சாதனையாக மாற்றுகிறாள் அன்னை துர்கை இந்த துர்கா ஸ்தோத்திரம் சொல்வதால் எதிரிகளின் தொல்லைகளிலிருந்தும் பயத்திலிருந்தும் ஒருவர் காக்கப்படுகிறார் துர்கை அவர்களை எதிரிகளிடமிருந்து காக்கிறாள் இந்த ஸ்தோத்திரத்தை ஒரு நாளைக்கு மூன்று முறை சொல்ல அல்லது ஒரு நாளைக்கு ஒரு முறை சொல்ல அல்லது இந்த ஸ்தோத்திரத்தின் ஒரே ஒரு ஸ்தோத்திரத்தை மனதை ஒருமுகப்படுத்தி பக்தியுடனும் நம்பிக்கையுடனும் ஸ்ரத்தையோடும் பாராயணம் செய்கிற பக்தன் அனைத்து கஷ்டங்களிலிருந்தும் விடுபட்டு அமைதி பெறுவான் என்பது நிச்சயம் அப்படின்னு பலஸ்ருதியில சொல்லப்பட்டிருக்கு நம்ம ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ಶ್ರೀ ದುರ್ಗ ಆಪದುದಾರ ಅಷ್ಟಕಂ ಅಥವಾ ಶ್ರೀ ದುರ್ಗ ಆಪದುದ್ದಾರ ಸ್ತೋತ್ರ ನಮಸ್ತೆ ಶಿವೇ ಶಿವೆ ಸಾನುಕಂಪೆ ನಮಸ್ತೆ ಜಗದ್ವ್ಯಾಪಿಕೆ ವಿಶ್ವರೂಪೆ नमस्ते जगद्वन्द्यपादारविन्दे नमस्ते जगत्तारित्रा दुर्गे नमस्ते जगत्तारित्राखि दुर्गे नमस्ते जगच्चिन्त्यमानस्वरूपे नमस्ते महायोगिविज्ञानरूपे नमस्ते नमस्ते सदानन्दरूपे नमस्ते जगत्तारित्रा दुर्गे नमस्ते जगत्तारित्रा दुर्गे अनाथस्य दीनस्य तृष्णातुरस्य भयार्थस्य भीतस्य बद्धस्य जन्तो त्वमेका गतिर्देवि निस्तारकर्त्र नमस्ते जगत्तारित्राखि दुर्गे नमस्ते जगत्तारिनित्राखि दुर्गे अरण्ये रणे दारुणे शत्रुमध्ये जले सङ्कटे राजगेहे प्रवाते त्वमेका गतिर्देवि निस्तारहेतु नमस्ते जगत्तारि नित्राहि दुर्गे नमस्ते जगत्तारित्रा हि दुर्गे अपारे महादुस्तरेत्यन्त घोरे विपत्सागरे मज्जतां देहभाजाम् त्वमेका गतिर्देवि नमस्ते जगत्तारि नमस्ते जगत्तारित्रा हि दुर्गे नमश्चण्डिके चण्डदोर्दण्ड समुत्कण्डिता कण्डला शेषशत्रो त्वमेका गतिर्विघ्नसन्दोहर्त्रि नमस्ते जगत्तारित्रा दुर्गे नमस्ते जगत्तारि हि दुर्गे त्वमेका सदाराधिता सत्यवादिन्यनेका किला क्रोधना क्रोधनिष्ठा इडापिङ्गलात्वं सुषुम्ना च नाडि नमस्ते जगत्तारित्राहि दुर्गे नमस्ते जगत्तारित्राहि दुर्गे नमो देवि दुर्गे शिवे भीमनादे सदा सर्वसिद्धि रूपे विभूति सतां कालरात्रिस्वरूपे नमस्ते जगत्तारित्रा दुर्गे नमस्ते जगत्तारित्रा दुर्गे शरणमसि सुराणां सिद्धविद्याधराणां मुनिमनुजपशूनां दस्यु बिस्त्रासितानां नृपतिगृहगतानां व्याधि ः पीडितानां त्वमसि शरणमेका देवी दुर्गे प्रसीद इदं स्तोत्रं मया प्रोक्तम् आपदुद्धारहेतुकम् त्रिसन्ध्यमेकसन्ध्यं वा पठनाद् दोरसङ्कटात् मुच्यते नात्र सन्देहो भुवि स्वर्गे रसातले सर्वं वा श्लोकमेकं वा यः पठेद्भक्तिमां सदा स सर्वदुष्कृतं त्यक्त्वा प्राप्नोति परमं पदं पटनादस्य देवेशी किं न सिध्यति भूतले स्तवराजमिदं देवी संक्षेपात् कथितं मया स्तवराजमिदं देवी संक्षेपात् कथितं मया इति श्रीसिद्धेश्वरितन्त्रे उमामहेश्वरसंवादे श्रीदुर्गापदुद्दारस्तोत्रं सम्पूर्णम्